उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दंतेवाड़ा म मां दंतेश्वरी के दर्शन करके चुनाव प्रचार के करिन हावे शुरुआत। अउ किहिन कि प्रदेश के जनता मन ह भारतीय जनता पार्टी ला जीत दिलाए बर अभी ले संकल्प कर ले हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दंतेवाड़ा पहुंच के सबले पहिली दंतेश्वरी माता के मंदिर में देवी के दर्शन करिन और ओखरे संग चुनाव प्रचार के शंखनाद करिन। ए बेरा म उनकर संग म वित्त मंत्री ओपी चौधरी, वन मंत्री केदार कश्यप और स्थानीय प्रत्याशी महेश कश्यप घलो मौजूद रहिन। मुख्यमंत्री ह किहिन कि अभी भारतीय जनता पार्टी के पक्ष में बहुत ही सकारात्मक माहौल देखे बर मिलत हे। उनकर कार्यक्रम के स्थल में करीबन 370 कांग्रेस और कम्युनिस्ट पार्टी के कार्यकर्ता मन भारतीय जनता पार्टी म प्रवेश करिन। मुख्यमंत्री कार्यकर्ता मन के स्वागत करत किहिन कि भारतीय जनता पार्टी में दूसर पार्टी के कार्यकर्ता मन घलो शामिल होवत हें। एकरे से पता चलत हे कि जनता सरकार बनाए बर सिर्फ भारतीय जनता पार्टी ला ही पसंद करत हे। उनकर कहना रहिस हे कि लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला भारी सफलता मिलना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के कहना हवे कि कांग्रेस के भीतरघात अउ बिखराव के कारण एक अलग माहौल बनत हवे। एकरे सेती कांग्रेस नेता मन ह भारतीय जनता पार्टी ऊपर लगावत हवे आधारहीन आरोप प्रत्यारोप। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज दंतेवाड़ा में अलग-अलग कार्यक्रम में शामिल होए बर रवाना होइन। दंतेवाड़ा रवाना होए से पहले पत्रकार मन संग चर्चा करत मुख्यमंत्री ह किहिन कि ए दरी लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी के पक्ष में अच्छा सकारात्मक माहौल देखे बर मिलत हे। उहें, कांग्रेस पार्टी के स्थिति के ऊपर उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस में भीतरी तौर पे बहुत बिखराव हे और कार्यकर्ता मन में असंतोष हे, काबर कि कांग्रेस एक डूबत नैया जैसन हो गे हे। ओमे कार्यकर्ता मन अपन नेता मन ऊपर ही भरोसा नहीं करत हें। अब कांग्रेस में बिखराव है और डूबती हुई नैया हम हर बार बोलते हैं, छेद हो गया है, पानी भर रहा है तो लोग अपना आशियाना ढूंढ रहे हैं और कांग्रेस छोड़ के जा रहे हैं। और इतना बिखराव है कि मतलब मुख्यमंत्री, पूर्व मुख्यमंत्री जी को मंच पर ही कार्यकर्ता पिछले 5 साल में उनके साथ कैसा बर्ताव हुआ है, उनकी सरकार की तरफ से, मुख्यमंत्री के तरफ से, आज इतना पीड़ित है कार्यकर्ता कि उनके सामने मुंह पर बोल रहा है कि 5 साल हम लोग आपसे मिलने के लिए तरस गए। तो इसी से आप अंदाज़ा लगा सकते हैं कि कांग्रेस की क्या स्थिति है। दंतेवाड़ा से ही चुनाव का शुरुआत करते हैं, आगाज करते हैं। तो आज भी हम लोग माननीय हमारे प्रदेश अध्यक्ष जी के साथ दंतेवाड़ा जा रहे हैं और वहीं से लोकसभा चुनाव की शुरुआत कर रहे हैं और आज दंतेश्वरी माई का आशीर्वाद लेंगे। और आज वहाँ कार्यकर्ता सम्मेलन है और नारायणपुर में एक आम सभा है। उनकर कहना रहिस हे कि कांग्रेस के 5 साल के कार्यकाल में जो भ्रष्टाचार होए रहिस हे, ओखर से ही जनता नाराज हे और यही पाए के भारतीय जनता पार्टी ला विधानसभा में जिता के अब लोकसभा जिताए के भी तैयारी करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल ह राज्य के दू झन सूचना आयुक्त मन ल देवइन हावे शपथ अउ शुभकामना देवत किहिन हावे कि उकर मन के कार्यकाल म जनता मन ल मिलही जरूरी जानकारी। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज राजभवन म आयोजित समारोह म पूर्व आईएएस अधिकारी नरेंद्र कुमार शुक्ला अउ पूर्व जोन कमिश्नर आलोक चंद्रवंशी ला राज्य सूचना आयुक्त के पद पर शपथ दिलाइन। ए मौका म मुख्य सचिव अमिताभ जैन ह शपथ के प्रक्रिया ला पूरा कराइन। कार्यक्रम में राज्यपाल के सचिव यशवंत कुमार, सामान्य प्रशासन विभाग के सचिव डीडी सिंह, पूर्व मुख्य सूचना आयुक्त एमके राउत, श्री सर्जियस मिंज और पूर्व राज्य सूचना आयुक्त एसके तिवारी, एके अग्रवाल समेत अलग-अलग पदाधिकारी मन मौजूद रहिन। बता देन कि नरेंद्र कुमार शुक्ला पहले आईएएस अधिकारी रह चुके हैं और कलेक्टर बालोद भी रह चुके हैं। संगे संग आलोक चंद्रवंशी नगर निगम रायपुर में अलग-अलग जोन में कमिश्नर के रूप में काम कर चुके हैं। राज्यपाल ह दोनों पदाधिकारी मन ला नवा दायित्व बर शुभकामना दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा म सुरक्षा बल के साथ होए मुठभेड़ म दो इनामी नक्सली मन के होइस मौत। एक झन महिला नक्सली घलो रहिन हे शामिल। दंतेवाड़ा जिला के किरंदुल थाना क्षेत्र में तलाशी अभियान के दौरान पुरंगेल के पहाड़ी जंगल म सुरक्षा बल के जवान मन के नक्सली मन संग मुठभेड़ होइस। ए मुठभेड़ के बाद कुछ नक्सली मन जंगल के फायदा उठा के भाग खड़े होइन, लेकिन बाद में तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल के जवान मन ला दो नक्सली मन के शव मिले हे। पहचान के बाद पुलिस अधिकारी मन किहिन कि एमे से एक नक्सली के शव महिला नक्सली माड़वी लखा के रहिस हे, जेकर ऊपर 5 लाख रुपए के इनाम घोषित रहिस हे। उहें दूसर शव 1 लाख रुपए के इनामी नक्सली लच्छू के रहिस हे। बाइट। आदरणीय आईजी बस्तर रेंज टी सुंदरराज सर, डीआईजी दंतेवाड़ा रेंज कमलोचन कश्यप सर, डीआईजी सीआरपीएफ विकास कटेरिया सर एवं दंतेवाड़ा एसपी गौरव राय सर के मार्गदर्शन में दंतेवाड़ा जिला में नक्सल उन्मूलन अभियान चलाया जा रहा है। आगामी लोकसभा चुनाव 2024 के मद्देनजर दंतेवाड़ा जिला में सुरक्षा एवं कानून व्यवस्था सुदृढ़ करने हेतु दंतेवाड़ा जिला के सरहदी क्षेत्रों में भी गश्त नक्सल सर्च अभियान चलाया जा रहा है, जिसके अंतर्गत थाना किरंदुल के पुरंगेल गमपुर क्षेत्र में दरभा डिवीजन व पश्चिम बस्तर डिवीजन के नक्सलियों की उपस्थिति की आसूचना पर जिला दंतेवाड़ा की डीआरजी बस्तर फाइटर की टीम व सीआरपीएफ की 111वीं वाहिनी, 230 वाहिनी, 231 वाहिनी की प्लाटून की टीम दिनांक 18/3/2024 को मेरे नेतृत्व में गमपुर क्षेत्र रवाना हुई थी। नक्सल गश्त सर्चिंग के दौरान पुरंगेल गमपुर क्षेत्र में माओवादियों द्वारा पुलिस बल पर फायरिंग किया गया, जिसके जवाबी कार्रवाई में पुलिस बल के द्वारा उचित आड़ लेकर नक्सलियों पर फायरिंग की कार्रवाई की गई। पुलिस बल को भारी पड़ता देख नक्सली जंगल पहाड़ की आड़ लेकर भाग खड़े हुए। पुलिस अधिकारी के कहना रहिस हे कि कल के मुठभेड़ के बाद आसपास के इलाका में तलाशी अभियान ला अउ तेज कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। चुनावी बांड के नाम म गड़बड़ी के आरोप लगाए के बाद प्रदेश अध्यक्ष दीपक बैज ह भारतीय जनता पार्टी ऊपर प्रतिबंध लगाए के करिन हवे मांग। देश के सर्वोच्च न्यायालय में चुनावी बांड ल लेकर के जोन विवाद के स्थिति बने हे, ओखर ऊपर प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह मांग करिन हे कि भारतीय जनता पार्टी के ऊपर चुनाव लड़े से प्रतिबंध लगाए जाए। दीपक बैज के कहना रहिस हे कि भारतीय जनता पार्टी ह चुनावी बॉन्ड के राजनीतिक इस्तेमाल करे हे और ज्यादातर कंपनी मन के खिलाफ छापा मार के ओमन से चुनावी बॉन्ड के रूप में चंदा वसूल करे हे। इसके साथ ही कोविशील्ड कंपनी, सीरम कंपनी, जो कि कोरोना के समय में देश के लिए हर नागरिक को टीका लगाने का केंद्र सरकार ने निर्णय लिया ताकि देश की जनता की जान बच सके, उस कंपनी से भी लगभग 52 करोड़ रुपए से अधिक उन्होंने कमीशन खाया है। मतलब, जो कंपनी देश के लिए दवाइयां बनाती है, उस कंपनी को भी भारतीय जनता पार्टी और मोदी सरकार ने कमीशन को नहीं छोड़ा। इन कंपनियों पर रेड होता है, रेड होने के बाद भारतीय जनता पार्टी को चंदा दिया जाता है। मतलब, आप सोच सकते हैं कि भारतीय जनता पार्टी चंदा वसूली के नाम से सामने वाले कंपनियों को रेड करो, उसके बाद उनसे चंदा लो, या फिर रेड के नाम से उनको डराओ और धमकाओ, उनसे चंदा ले लो, या फिर चंदा दे दो, धंधा ले लो। इस तरह से भारतीय जनता पार्टी, केंद्र सरकार ने इलेक्टोरल बॉन्ड के नाम से देश की जनता की गाढ़ी कमाई का पैसा इन्होंने लूटने का काम किया। इलेक्टोरल बॉन्ड घोटाला भाजपा की बदनीयती, भ्रष्टाचार का सबसे बड़ा सबूत है। भाजपा ने ईडी, IT, CBI को अपना चंदा वसूली एजेंट बना दिया है। कांग्रेस पार्टी सुप्रीम कोर्ट और चुनाव आयोग से मांग करती है कि इस कदाचरण के लिए भाजपा के मान्यता समाप्त कर उसके चुनाव लड़ने पर प्रतिबंध लगाया जाना चाहिए। दूसर कोति भारतीय जनता पार्टी के प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन के कहना हे कि यदि भारतीय जनता पार्टी चुनावी चंदा ले हे, तो ये केवल एक दल के बात नहीं हे, काबर कि चुनावी चंदा देने वाला कंपनी मन हर दल के पदाधिकारी मन ला या पार्टी में चंदा जमा कराए हे। एखर सेती एमे कोई एक पक्ष के बात ज्यादा या एक पक्ष की बात कम नहीं है। अरे, उनके कहने से तो अब तो उनको यही ना लग रहा कि भाजपा का मान्यता खत्म होगा तब शायद वो जीवित हो पाए। चिंता मत कीजिए, न्यायालय की जो भी निर्णय होता है हम लोग वैसे पार्टी के लोग हैं जो न्यायालय के सम्मान करके न्यायालय के निर्णय के साथ जाते हैं, लेकिन उनका जो बॉन्ड था जनता के साथ, वो पूरी तरह से दिखा कि जनता को ठगने का जो काम किया, तो जनता ने उनको पूरी तरह से जवाब दिया है। उनकर कहना रहिस हे कि सुप्रीम कोर्ट खुद ये मामला ला देखत हे, एमे जो भी पारदर्शी ढंग से होही, वही फैसला सुप्रीम कोर्ट डहार ले करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुंगेली म एक झन महिला ह धान बेचे के बाद अभी तक के तरसत हावे पइसा ल अपन खाता म देखे बर। इही बात ल लेके शिकायत करिन हावे कलेक्टर ले। अब कलेक्टर ह दीन हे आश्वासन, समस्या के जल्द समाधान करवाए जाही। मुंगेली जिला के लोरमी इलाका में एक महिला ह धान बेचे के बाद अभी तक अपन बोनस के पैसा प्राप्त नहीं करे हे। एखर से महिला के आर्थिक स्थिति में परेशानी पैदा हो गए हे। ये महिला के कहना है कि ओला करीब 28 क्विंटल धान के बदले लगभग 62,000 रुपये मिलना रहिस हे, लेकिन अभी तक के केवाईसी के आड़ लेकर के अधिकारी मन उनकर बैंक खाता में पैसा जमा नहीं कराए हे। इस संबंध में महिला ह कलेक्टर ला ज्ञापन घलो दे हे। हो गए, धान बर भटकत हंव, नहीं देवत हे पैसा कौड़ी। दे, मैं आया कि मैं कलेक्टर साहब में आए हो बेटा। हाँ। नहीं आए, नहीं चाहे पैसा, नहीं चाहे पैसा कहिके मोर घुचा दो। अभी 3 महीने हो गए। अउ हमन 28 कुंटल 40 किलो बेचे रहेन धान, यहाँ धोंधापारा सोसाइटी है ना, तो हमर पैसा बर घूम गेन हमन, मतलब बैंक गे रहेन जिला, मतलब सरकारी, ग्रामीण वाला, तो ग्रामीण वाला में गे रहेन, तो वहाँ मतलब एस्टिमेट निकलवाए, एस्टिमेट में पैसा नहीं आइस हवय, तो कलेक्टर साहब में आए हवं। घर के स्थिति खराब है कि कर्जा उर्जा हवय, है ना, तो कर्जा वाले मन बार बार अवइच करत हवय कि हमार पिताजी मन हवय, ओमन बेचारा मन बाहर चल दे हवय कमाए बर, कर्जा उर्जा हे करे बर, कर्जा उर्जा छूटे बर। पलायन को रोकने के लिए हम लोगों ने प्रभावी उपाय किया, करीब 1000 से ज़्यादा लोगों को नौकरियां दी। और जहां तक रही धान के पेमेंट की सवाल, तो पूरे ज़िले में मैं आपको बता दूं, धान से रिलेटेड केवल और केवल जो कृषि उन्नति योजना है, जिसमें बोनस की राशि जो बोल सकते हैं, जो दी गई एमएसपी के ऊपर की राशि, 5 अरब से अधिक राशि हमारे ज़िले में आई है। अब 5 अरब से अधिक राशि गई और किसी महिला को नहीं मिला, तो उसका बैंक अकाउंट चेक करवाऊंगा, पक्का बैंक अकाउंट को आधार लिंक नहीं हो पाया होगा, वो जैसे ही लिंक होगा पैसा आ जाएगा। फिलहाल ये मामला में कलेक्टर ह आश्वासन दे हे कि महिला के खाता के जो भी स्थिति होही, ओकर समाधान करके जल्द ही ओकर खाता में धान के एवज में पैसा जमा कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा म धारदार हथियार लेके लोगन मन ला डराने वाला युवक ला गिरफ्तार करे गे पुलिस वाले मन ह। पुलिस अधिकारी मन के कहना हवे कि आरोपी ह आदतन अपराधी हरे। देखो हमर खास रिपोर्ट। सरगुजा जिला के गांधीनगर थाना क्षेत्र में आज एक युवक ला पुलिस ह गिरफ्तार कर लीस हे। ये युवक ह सार्वजनिक क्षेत्र में तलवार लहरा के लोगन मन ला डराए के प्रयास करत रहिस हे। इस संबंध में गांधीनगर के थाना प्रभारी अश्विनी सिंह ह बताइन कि युवक ह आदतन अपराधी हे और पहले भी हथियार रखे के मामले में गिरफ्तार हो चुके हे। एमजी रोड में, एमजी रोड से सूचना मिला कि वहाँ पे एक व्यक्ति कटार पकड़ के लोगों को डरा धमका रहा है, जिससे लोग भयक्रांत हो रहे हैं। इसी पर से पुलिस बल रवाना किया गया। वहाँ देखा, वहाँ एक व्यक्ति तलवारनुमा कटार पकड़ के लहरा रहा था और लोगों को डरा धमका रहा था, जिसको पकड़ के पूछताछ करने पर अपना नाम ललित तिग्गा, आत्मज लालू राम तिग्गा, निवासी गुतुरमा का होना बताया, सीतापुर थाना क्षेत्र अंतर्गत पड़ता है और यहाँ पिछले 8-9 वर्षों से रह रहा है। और फिर इसके कब्जे से एक कटार जब्ती की गई। थानादार के कहना रहिस हे कि 8 साल में कई बार आरोपी युवक ला गिरफ्तार करे गे रहिस हे। ओकर खिलाफ पहले भी कतको मामला दर्ज रहिस हे। अभी के मामला में फिर से ओला गिरफ्तार करके जेल भेजे गे हे और एक प्रकरण के तहत जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर के सरकारी अस्पताल म थोरेस्कोपी मशीन के होइस लोकार्पण। डॉक्टर मन के कहना हवे कि एकर ले मरीज मन ल मिलही बड़े-बड़े सुविधा। जगदलपुर के मेडिकल कॉलेज अस्पताल म थोरेस्कोपी मशीन के जांच शुरू हो गए हे। एखर से आसपास के मरीज मन ला एक बड़े सुविधा मिलना शुरू हो जाही। इस संबंध में मेकाहारा जगदलपुर के डॉक्टर अमर दीपक के कहना है कि पहली ये सब के मरीज मन ला रायपुर, विशाखापट्टनम या हैदराबाद जाना पड़त रहिस हे, लेकिन अब जगदलपुर अस्पताल में थोरेस्कोपी के मशीन आए से यहाँ के मरीज मन के इलाज आसानी से कम खर्च में हो जाही। यहाँ पर बस्तर संभाग में पहली बार, इस कॉलेज में पहली बार मेडिकल थोरेकोस्कोपी की शुरुआत की गई है। थोरेकोस्कोपी होता क्या है? इसमें हम छाती में एक छोटे से छेद करके और एक दूरबीन डाल के उसमें फेफड़े और फेफड़े की झिल्ली का जांच करते हैं एवं उपचार भी कर सकते हैं। किसमें किया जाता है? जिसके छाती में पानी भर गया हो, जिसके छाती में मवाद भर गया हो या हवा भर गया हो, उसमें हम थोड़ा छेद करके उसमें दूरबीन डाल के जांच करते हैं और एवं उपचार भी किया जा सकता है। किन-किन को लाभ होगा? यहाँ बस्तर संभाग के सारे मरीजों को जो छाती में पानी भरते हैं, उनको लाभ होगा। एवं आजू बाजू के जो भी है, उड़ीसा हो गए हैं या फिर आंध्रा के हो गए, आजू बाजू के जुड़े स्टेट को भी फायदा होगा इससे। इस संबंध में असिस्टेंट प्रोफेसर डॉक्टर अमरदीप टोप्पो ह बताइन कि वैसे ये बीमारी आमतौर पे कम जगह म देखे बर मिलथे, लेकिन ये बीमारी के मरीज मन ला काफी परेशानी के सामना करना पड़थे। यही पाय के थोरेकोस्कोपी मशीन के यहाँ आए से मरीज मन में काफी संतोष के माहौल देखे बर मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलौदाबाजार म कलेक्टर ह सियान मतदाता मन ल जागरूक करे बर उखर मन ले करिन हावे भेंट मुलाकात, वोट डाले बर देवाइन हावे शपथ। बलौदाबाजार में आज लोकसभा चुनाव के सेती मतदाता जागरूकता के विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका में कलेक्टर के एल चौहान ह 25 वर्ष से अधिक उम्र के मतदाता मन के साथ में चर्चा करिन। सियान मतदाता मन ला तिलक लगा के स्वागत करिन और शॉल और श्रीफल के साथ गरम कपड़ा देकर के भी सियान मतदाता मन के सम्मान करिन। ए मौका म कलेक्टर ह किहिन कि लोकतंत्र के मजबूती तभी हो सकत हे, जब मतदाता अपन मताधिकार के प्रयोग करे। उनकर कहना रहिसे कि चुनाव के प्रक्रिया स्वतंत्र और निष्पक्ष ढंग से संपन्न कराए बर प्रशासन ह हर तरह से प्रयास करत हे। यही पाय के मतदाता मन ला भी एमे सहयोग करे के जरूरत हे। कलेक्टर ह किहिन कि बलौदाबाजार जिला में 100% मतदान के तैयारी चलत हे। एमा युवा मतदाता से लेकर के सियान मतदाता मन ला भी अपन वोट डाले के अधिकार के पूरा इस्तेमाल करना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। लखनपुर म कोयला ले भरे ट्रेलर गाड़ी ह 15 फीट नीचे खाई म गिर गे। ड्राइवर ह बाल-बाल बचिस हवे। देखव हमर खास रिपोर्ट। लखनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत अंबिकापुर बिलासपुर राष्ट्रीय राजमार्ग में जूनाडीह के चुलहट नदी के तीर म खाई में एक ट्रेलर के गिरे से दुर्घटना हो गिस। हालांकि ये मौका में ट्रेलर के चालक बाल-बाल बच गिस। बताया गया है कि ट्रेलर के ब्रेक फेल हो गे रिहिस हे, जेखर से ड्राइवर ह अपन गाड़ी ऊपर नियंत्रण खो बैठिस और कोयला से भरे हुए ट्रेलर 15 फीट नीचे खाई में जाके गिर गिस। वाहन के चालक ला मामूली चोट आए हे, जेला कि निकटस्थ अस्पताल में भर्ती कराए गे हे। ओकर इलाज चलत हे। पुलिस के मुताबिक ड्राइवर के हालत खतरा से बाहर बताए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।